के वास्तव में दुनिया नखतबंदा रे नांव री प्रसाद को खाती ने कई वर्ष पहला। क्योंकि जिक टेम हिताराम जी गाणा हरू होया नी नुवा नुवा, जिक टेम लोकां विचार करियो के नखतबंदा केड़ा नखतबंदा, धोखा ले ही, चढ़ावो को खाता, डरता। और सीताराम जी कहता, बेटी रे बापा, माडे धोखा वालो और देव कोनी भाई। चमत्कार हुए और कई गुण हुए नी, जने दुनिया धोखे नहीं, जने धोखे कोनी भाई। तो जिक टेम में मगरे रे महीने पूजीजिया, कोलायत तहसील रे महीने, बीकानेर जिले रे महीने, और मगरे रे महीने ढाणी ढाणी और खेरड़ी खेरड़ी मेला भरा दिया ये धणी। और जठे धणी रो नाम ले और धूपियो खेयो खेरड़ी रे टई, तो धणी बठे ही हाजर हो परो और स्याय करी है। धोरा रे महीने, अबखी रे महीने आडो आयो है, अबखी में याद करिया जठे हेले रे हाजर होर भगत री स्याय करी, भगत रे माथे उबेल करी। बी टेम नखतबंदा कोई जाति देखी न कोई पाति देखी, भगत रो भाव देखियो और भगत रे भाव रे लारे हाथों हाथ प्रगट और परचो दे देता। जने दुनिया मोनन लागी भक्तों, नहीं जने दुनिया मोने कोनी, बड़ी करड़ी दुनिया है यार। तो दुनिया ने भरोसो दिलावण खातर नखतबंदा रा भगत जका माथे उबेल करी और भगतों ने परचो दियो। एक सोनकिया ढाणी हेडा गांव और खींवजी नाम, माकड़ जात रो सुथार कारीगर और बाने परचो दियो और बा सिद्धां री महिमा करी। और इन्हें चौमासे री टेम एक बीकानेर जिले रे महीने परचो भळे दियो, आकासर गांव रे महीने जात रा चौधरी हा सियाग जाट, और सियाग जाटां रे घरे नखतबंदा जार उबेल करी। रेवंत राम जी सियाग चौधरी और चौमासे री टेम होती और चौमासे रे महीने गहरी बिरखा बरसी आवे नी जन जाट रे बेटे रे खेती वाली अमोजनी हिगला पहला होवे कि खेती तो करां जन होवे। तो रेवंत राम जी आपरी धर्मपत्नी ने कह्यो के तू मने बीज गाजर घला दे, आज गहरी बिरखा बरस्योड़ी है और बार ही बुधवार है, गणेश जी रो वार है, हळोतियो करण दे मने। रेवंत राम जी लुगाई कह्यो, पति देव थे बूढ़ा आदमी, और थे रेवण दो, अपोरे टाबर मोटियार जवान हो गया, और टाबर अपोरा खेती कर लेई। वे टेम रेवंत राम जी के गेली, आजकल रे मोटियारां रे भरसे खेती को हुवे नी, क्योंकि आजकल पढ़िया लिखिया टिंगर है जके खेती री भी बास आवे, खेती को कर सके नी, खेती करे कोई मेहनती हुवे जके। तो रेवंत राम जी आपरी धर्मपत्नी ने कांई केवे और कांई समझावे है। अरे मर्द मुछाला, मर्द मुछाला करे रे हथाया। अरे मर्द मुछाला करे रे हथाया, ए बुढ़िया हल बावेला, मर्द मुछाला करे रे हथाया। ए बुढ़िया हल बावे ओ, ए सुन ले अबला बोलिए नारड़ी। सुन ले अबला बोलिए नारड़ी। जाते सियाग ने, आकासर। प्रसिद्ध श्री नखत बना की। रेवतराम जी के गेली, मर्द मूछांळा करे हथायां और बूढ़िया हळ बावेला। ए मोटियार है जके का तो कोई होटलां माथे बैठा चायां पी, का कठी थंबा रे कने बैठा तासां रमी, खेती यों हुवे कोनी, मने बीज घाल दे, फुर्ती कर, खोटी मती करना। बोले पतिदेव ठहरो, हूँ छोरे ने हेलो करूं। तो रेवतराम जी रे बेटो तोलू नाव, जार तोलिये ने हेलो करियो रे, सूतो काई है सुख भरी नींद बेटा तोलू, जाटो रे जाया पहुंच्या खेत में। बेटी रा बाप, इयां काई निर्भय होर हूतो रे बेटा उठ। चौमासे री टेम में गहरी बिरखा बरस्योड़ी है, जार हळोतियो करे नी भाऊ, देख थारो पिताजी रोळा करे है। वे टेम में तोलियो बैठो और के माँ ने, के माँ जीसा ने जार कह दे के चपाचप करने जरूरत कोनी। और थारी टेम और होती है, म्हारी टेम और है। क्योंकि थारी टेम रे महीने ऊंटां और बळदां खेती करता, म्हारे कने मशीनां बापर गई है। सदा स्टीयरिंग हाथ में, सन्मुख हुवे ब्रेक, पांच देव रक्षा करे, टायर ट्यूब पर जैक। ट्रैक्टर म्हारे कने है, मिनटां रो काम हाथों हाथ कर दां, डरो मती ना, जार जीसा ने कह दे निर्भय री नींद हो जाओ। आज सुबह री टेम में थोड़ी ठंडी हवा बाजे, चोखी नींद आवे, जी टेम थाने बूढ़ियों ने नींद को आवे नी, हेलो कर कर बैठा कर दो थे। तो वे टेम में रेवतराम जी लुगाई जार रेवतराम जी ने कहे, तोलियो कहे कि थे नेचो कर लो। रेवतराम जी के नेचो हुवे कोनी, तू मने बीज गाजर जला। डोकरी डांग पटकी, रोळा करिया नी, तोलिये विचार करियो, हुण तो दे कोनी। तो तोलियो उठ परो और कुल्ला दांतण करिया। आर चाय पीनी ना पीनी, बीज घाल खांदे रवाने हुवे। आर अक्कासर रे गांव रे महीने सुथारों रो ट्रैक्टर चलातो, विचार करियो के आज दिन रा पाण खेती कर दो तो रोजीनालो झिकझिक मिट जावे। तो वे टेम में तोलियो घरूं बीज घाल परो रवाने हुवे, आर तोलू ने कैसा सुगन हुवे। मारवाड़ रे महीने अपारे हुगन मनाया करे, हळोतियो करने जावे जणे, और किसी प्रकार रो सुगन मना परो रवाने हुवे। घरूं निकलता ने तोलिये ने छोटकियो भाई सामो मिले और काई भाई ने कहे, अरे कठी ने सिधायो म्हारा मावड़ी रा जाया बीरा रे, कठी ने सिधायो तोलू। म्हारा मावड़ी रा जाया बीरा। अरे सुनी गलत रे सुगन। अरे गाँव अक्कासर भाई, जात रे सियाग रे, गाँव अक्कासर भाई, जात रे सियाग रे। पगड़े में खायो बेरी नागड़ो रे धणी म्हारा, पग में तो खायो बेरी नागड़ो। बोले सिद्ध श्री नखत बना की जय। तोलियो घरूं बीज घाल खांदे रवाने हुवे। अर मारवाड़ री रीत है, मारवाड़ी आदमी हुवे जके घरूं हळोतियो करने जावे जणे हुगन विचारिया करे। पहला तो हळोतियो करता नी जणे ठा पड़ जातो, क्योंकि हाथ रे महीने राखड़ी बांधता। जणे केणे जरूरत को पड़ती नी भाई हळोतियो करियो के नी करियो। राखड़ी देखता ही विचार करे, हळोतियो कर लियो दीसे भाईड़ा के हाँ कर लियो। तोलियो बीज घाल परो और घरूं रवाने हुवे, और इने छोटकियो भाई के, भाई तू कठे जावे? तो मारवाड़ में कटकारे रे हुगन मोड़ा हुवे। तोळिये विचार कियो रे तोळू, का तो धान को वे नी, का तू को रे, दोनां में एक बात तो होई। क्योंकि घरूं निकलता ने हुगन एड़ा ही होया है। मां जायो भाई रह गयो, इने केवां ही कांई, जे दूसरो वे नी तो कह दां, पण मां जाया ने कांई कहीजे भी कोनी। अबे तोळियो मन में विचार करतो करतो जार कारीगरां रे घरे जार कह्यो, अर कह्यो, सेठां, आज खेतड़ो पहला मोलो बावो जणो होई, क्योंकि डोकरियो छिड़ियोड़ो बैठो घर में। कारीगर कह्यो, रे तोळू, आज तो मैं बाणियों री सही ले ली, दिन भर तो तने बाणियों रो बाणो पड़ी, और रात री टेम में थोंलो बा ले, तने मना को करां नी। तो तोळियो बीज घाल परो और हाथे दो जणा बीज छिड़कण वाला, तीन जणा ट्रैक्टर ले रवाने हो गया। दिन भर हेठां रो खेत बायो, रात री 12-1 बज गई, जणे खेत हूं बारे निकलिया। तो वे टेम में नी देखो, कणी कणी आदमी रो माइंड वे नी जको मेंड काम को दे नी। और गांव वालो मार्ग भूल गयो, और ट्रैक्टर ले परा जाणो तो अकासर, और पहुंच गया कोलासर गांव। कोलासर गांव रे मांयने रात री टेम में जार हेलो करियो तो एक डोकरी उठ परी बारे आई। आता ही डोकरी छिड़ियोड़ी बोली के कुण मरे रे, रात रा पड़े न कोई पड़ण दे, ठालो बोलो, रात रा क्यों तळो? तोळियो के माजी रीसां क्यों बळो, तो थाने कांई को? आधी रात रा आर उकारिया करो, कुण हो थे? तोळू के माजी, मारो अकासर गांव है, आ रेवंतराम जी सियाग रो बेटो हूँ, नाम तोळू है। पण थोड़ो मार्ग भूल गया, मने भोलासर गांव रो, ई अकासर गांव रो मार्ग बता दो नी। दादी उठ परी कांई मार्ग बतावे है। अर तोळू ने मार्ग आगे कहे, देख, ओ हीदो मार्ग जावेला, आगे चौरायो आवेला, दो मार्ग फंटे, ध्यान राखी। हीदो मार्ग लेणो तो भळे भुआळ खातो आवेला और मने हेलो करेला। बेटी रा बाप, घंटो 2 घंटो आंखड़ी लागे जकी थे लागण को दो नी। क्यों भाई रे, हड़क रे किनारे गांव घर तो होणो ही नी चाहिए, क्योंकि मार्ग बता बता और काया हो गया। तो बेटे में तोळू ने कांई मार्ग बतावे है। ओ डावड़ो रे मार्ग पिरा रे, अरे डावो डावो मार्ग बीरा, जावे भोलासर गांव रे, डावो डावो मार्ग। जावे भोलासर गांव में, जीवणो जावे अकासर गांव में, भाई, जीवणो जावे रे अकासर गांव में। अरे गांव रे अकासर माई, बोले सिद्ध श्री नगद बना की जय। डोकरी कहे, देख भाई, अठे हूँ चौराहे हूँ डावो मार्ग फंटेला, अर वो भोलासर गांव जावेला, ध्यान राखी। अर जीवणो ले ले हीदो अकासर गांव जाई, हेठो उतर हावळ जो लई, भळे भुआळ खातो आवेला। तो दो जणा बीज छिड़कण वाला, एक तोलू, तीन आदमी ट्रैक्टर ले परा रवाने होया। चौराहे माथे ट्रैक्टर ने ऊभो राख, तोलियो नीचे उतर, अर मार्ग जोड़ने जावे। इन्ने चौमासे री टेम होती, ठंडी परवाई बाती, नाग बैठो बिल ऊं बारे, फण करीड़ो ऊंचो, अर ठंडी ठंडी हवा ले लेरीजोड़ो बैठो। धोळियो शरीर रो भारी आदमी हो, अर दचपच दचपच करतो बयो, जणे विचार करियो कोई पग देई माथे। मार्ग रे माथे नाग बैठो और पूंछ रे माथे पग मेलियो, जिते में नाग छिड़ परो अर पग रे माथे झपीड़ मारियो, जिते माथे रे में बटी टूटियो, रे कईं खा गयो। अर हमें बैटरी मोबाइल री कर परी, चांदणो करियो, देखे तो आगे नाग बैठो, पग रे मांयने लोई पड़े। धोळिये विचार करियो, भाई रा होगन अठे उतरिया, देख लो। अर पग दे दियो नाग रे आगे के तू तो धाप र खा ले, मने तो मरणो पड़ी भाई, तू भूखो क्यों रे? ट्रैक्टर माथे बीज छिड़कण आळा के तोळू मार्ग लाद गयो रे? के हाँ भाई, लाद गयो, ठेठ हुरगों ताईं रो लाद गयो। कांई हो? के नाग खा गयो। तो ट्रैक्टर नीचे उतर परा दौड़ र आवे तोळू रे कने, पग लोई झाण होड़ो। अर नाग बिल रे मांयने बड़ गयो। अर तोळिये के लो भाया, जीणो आगो अर मरणो नेड़ो है। घर लईजे कोनी, मौत आगी। बेली साथियों के रे तोळू डरे क्यों है? ई कलयुग रे मांयने नखत बना एक बड़ा चमत्कारी देव प्रगटिया है, अर तू नखत बना रे नांव री तांती बांध ले। बोले, तांती बांधूं कां री? म्हारे कने कोई डोरो नी, कोई मोली नी, तांती बांधूं कां री? ना नखत बना ने जाणूं, ना नखत बना मने जाणे। बोले, रे जाण पहचान ने तू रेवण दे, नांव री तांती बांध ले। बांधूं कां री? तो गोडा तो मोटो चोळो पेरड़ो, के दांतां कुट परोई चोळी री लीरी फाड़ अर तांती बांध ले, कईं को वे थारे। तो चोळियो किसी प्रकार रो दांतां कुट परो, तोळू हमें बी चोळे ने फाड़े। चोळे री चाळ फाड़ परो हाथ गांठां लगा ली, अर भभूति री जगह ऊजळी रेत होती बा लगा ली पग रे माथे। ए नखत बना, हूँ तो थाने जाणूं कोनी, पण ए कह जणे थे हाची बात है। आ भभूति तो है कोनी, रेत लगाऊं, रेत को है नी, आ भभूति कर परी लगाऊं। म्हारे पग रे मांयने सोजो, ओळूंबो, जहर नी चढ़ी, तो बापजी ठेठ मिंदर आ जाऊं, पलाबंदी जात लगा देऊं। अर आ तांती बांधूं, म्हारे पग रे मांयने ओळूंबा नी चढ़ना चाहिए। तांती बांध तोळू ट्रैक्टर ले परो और घरे गयो परो, आधी रात रो घरे पहुंचियो। जार माँ ने हेलो करियो के माँ फुर्ती कर बिछाणो कर दे, मने नींद आवे। तो माँ एक ऐसी हुवे जकी रोळा को करे नी। माँ ने औलाद री चिंता हुवे, होच हो गयो, अरे म्हारो छोरो भूखो है। बोले, तोळू तू जीमियो? के माँ जीमणे तू रेवण दे, नींद आवे। वे टेम बिछाणो कर दियो, तोळियो जार हूतो। अर दो जणा हाथे आ जका विचार करियो रे डोकरी ने कह तो दां, कांई ठा कोई जहर घणो ही चढ़ जावे, दिनों की ने कांई ठा कांई लीला हुवे। जे नी कहवां नी तो दिनों के गांव रा आपां ने कही के थे हाथे आ, थाने तो कहणो चाहिए। कोई राखड़ी डोरो करावे, कोई अस्पताल ले जावे। जिते में तोळिये री माँ ने के, बोले माताराम, बोले हाँ भाई, बोले ई तोळिये ने पग रे मांयने नाग खायड़ो है अर तांती बांधोड़ी है। नाग रो नाम लियो जिते में डोकरी रो हेत खोळा हो गया, पगां में कांपणी होगी। जमी धूजे ज्यां डोकरी धूजण लागी। विचार करियो रे पाळियो पोस्यो 25 वर्षों रो मोटियार जवान छोरो, अर ओ खत्म हो गयो तो कांई उपाय करां। वे टेम में डोकरी जार रेवतराम जी ने हेलो करे, हे पति देव ने नींद मूं उठाणे। अरे बेगा उठो पति म्हारा, जावो गूगा मेड़ी रे, बेगा उठो पति देव। जावो गूगा मेड़ी रे। तोळिये ने खायो बैरी नागड़ो रे, तोळू ने खायो बैरी नागड़ो रे। आधी रात री टेम में जार हेलो करियो, बेगा उठो पति देव, जाओ गोगा मेड़ी। रेवतराम जी ने हेलो करे, फुर्ती कर उठ जाओ और फुर्ती कर गोगा मेड़ी जाओ। रेवतराम जी के, क्यों, कांई हो गयो? बोले, छोरे तोलिए ने नाग खा गयो। के हाँ, खेती करी आयो, खेती ने दड़े में पण दो, छोरे ने नाग खा गयो। फुर्ती कर झाड़ी कर लाओ थे। वे टेम रेवतराम जी उठ परा, अर रात री टेम में जावे गोगा मेड़ी, अर कसर गांव रे मांयने जातरा मेघवाल गोगे जी री सेवा करे, अर बी झाड़ीगर ने ले परा आवे, अर झाड़ीगर तोलिए रे हूतोड़े रे झाड़ो लगावे, तोलियो बैठो होयो, केवो, भोपा जी कांई करो? बोले, बेटा झाड़ो लगाऊं। केरो लगाओ? के गोगे जी रो। के झाड़ो तो भले ही लगाओ, पण म्हारे तांती बांधोड़ी नखत बना री। भगत केवो, रे तोलू, नखत बना ई कलयुग में बड़ो चमत्कारी देव है। अर तैं तांती बांध ली जणे नखत बना रे नांव रो झाड़ो लगा दूं? के हाँ, नखत बना रे नांव रा भले दो चार एक लगा दो, कोई मना कोनी। पण भोपा जी, म्हारे तो कोई सोजो है न कोई ओळूंबो है, ना म्हारे कोई शरीर में पीड़ा है, म्हारो शरीर एकदम तैयार है। नखत बना रा झाड़ा लगाया दो चार एक। अर दिनूंगे तोलियो बेगो उठ परो, हिनोन हपड़ा कर, थाली भर परो चोखो हिरोण करियो। अर हिनोन कर परो बेली साथियों ने बुला लिया। अर तास रमण ने बैस गयो। जणे गांव रा ने ठा पड़ियो, जणे कई बूढ़िया बडेरा भेळा होया, रे भाईड़ा छोरे ने पोन लाग्यो, हाल देखो तो खरी। अबे बूढ़िया बडेरा भेळा होया जिते में तास रमता देखियो, जणे कह्यो, रे रेवतराम। के हाँ। के छोरो थांलो कूड़ो बोले भाईड़ा। के क्यों? के नाग खावे नी जेके रे मूंजा मूंजा फूटता देखोड़ा है म्हारे। अर ओ बैठो है तास रमे, ईरे कई दुख पीड़ी कोनी। के ए है। तो इने कोई हींचड़ माकड़ खा गयो, नाग खायो ही कोनी, कूड़ो बोले हो। क्योंकि हाचो बोली जणे खेती रो काम करनो पड़े, नी खेती हूँ डरतो नाग रो ओळावो ले। रेवतराम जी कहे, भाईड़ा बात तो म्हारी ही लागे है, म्हारी दीठोड़ा है के नाग खावे जके रे मूंजा मूंजा फूट जावे, पण ओ तोलियो जको मने ठा हळाहळ कूड़ बोले छोरो। रेवतराम जी जार के, तोलिया, खेती नी करे, जार हूड़ कर। नाग रो ओळावो ले जागा झाली बैठो तास रमे, अर नाग खावे जको रे तने ठा है रोटी छूट जावे, तू तास रमे। तने नाग खायो ही कोनी, तू हळाहळ कूड़ो बोले। तोलियो के बोले, जीसा नखत बना रो नाम ले ले, अर नखत बना रो तांती बांध दे नी, बीरे सोजो ओळूंबो मूंजा फूटे ही कोनी। रेवतराम जी के, तू ही कूड़ो है, थारो नखत बनो ही कूड़ो है। थे मने तो एक ही जैड़ा लागो दोनों ही। नखत बना कह रे चौधरी, थारे मन में कई गिरगिराट है भाईड़ा, अर तू मूंजा मूंजा फोड़ां ही रे कोनी मने ठा है, क्योंकि चमत्कार नी करां तो भाई तू माने माने कोनी। वे टेम में एक कड़वे बोल रे खातर नखत बना हाथों हाथ परचो बतावे, अर नी माने नी जेके ने पलक में खलक बता दे, ईरो नाम नखत ही है। अबे किसी प्रकार तोलियो रमतो रमते रे शरीर मांयने मूंजा मूंजा फूटे और खून रे धारों बहे मुंडे रे मांयने। अरे के मूंजा मूंजा फूटण लागा, अरे सारोड़े शरीर में मूंजा मूंजा फूटण लागा। सारे शरीर में मुख मांई बेवण लागा, मुख मांई बेवण लागा। की। अबे मूंजा मूंजा फूटण लागा सारे शरीर में। जिता शरीर रा रूं हा नी, जिकां रे मांयने, रूंवां रे मांयने फाला बण बण फूटणा हरू हुया। और मूंडे में, नाक में और पेशाब में कोरो खून ढूक गयो। मूंडे में खून पड़े, नाक में खून पड़े, मूंजा मूंजा फूट गया। और बेचेत होर जमी माथे पड़ियो लिटे। और तोळिये री माँ कह्यो, रे डोकरिया, थारी जबान हिचड़ी रे कोनी, लरक लरक करे। और एक कड़वे बोल रे खातर म्हारो छोरो जावे रे, म्हारो छोरो जावे। रेवतराम जी के नखतबना, बाप जी उबेल करो। नखतबना के नहीं भाई, थारे मूंजा मूंजा फोड़ावणा जरूरी है। तू माने कोनी के तांती हूँ जहर मोरो मो खत्म कर दूं, अर मिनख ने मरण को दूं नी, पण भाई थां जैड़ा करड़ा मिनख वे ने जिको ने मनावणा पड़े मने। गांव रा मिनख कह्यो, बाप जी मान गया। के नहीं नहीं, भले मूंजा फोड़ाओ थे। डोकरी के बाप जी म्हारो छोरो जावे। तोळिये री बहू कह्यो, ए नखतबना, म्हां तो धणी लुगाई थाने कईं कह्यो कोनी। अर म्हे थारे जात लगावण आवां। रेवतराम जी के हूँ ही जात लगा दूं, भेळी भेळी बाप जी ने बैठो करो। अर म्हे ही थारे पलाबंदी जात लगावां, तन मन हूँ जागण लगावां और सवा मुणी करां, पण बाप जी म्हारे छोरे ने तैयार करो। तो पलक रे मांयने खलक बता दी, ईरो नांव नखत सिंह है। हाथों हाथ शरीर रा मूंजा फूटोड़ा जको खून बंद करियो। तोळियो कुल्लो कर परो बैठो होयो। अर के पिताजी, थारे एक बोल रे खातर म्हारी काया दुख पाई। बोले, बेटा, मान गयो थारे नखतबना ने, अर मान गयो तने के तू कूड़ो कोनी। तो वे टेम रेवतराम जी तोळू घर हिलोई जावे गाड़ी ले, चारण आळे गांव जात लगावे, पाछा आपरा तन मन हूँ जागण लगावे, अर मियां कोरड़ा सीताराम जी महाराज जागण दे। अर वो सीताराम जी परचो बणा और गायो, अर तोळू ने जीवदान दियो जके री लीला गाई। अर के सीताराम बिरामण गावे, अर सुण लीजो। बोले नखत सिद्ध बना की। इसी प्रकार आकासर रे चौधरी ने नखत बना जीवत दान दियो, परचो दियो। बोलिए भगत और भगवान की।